बहुत कमाल और सुघर आयोजन है। सबसे पहले तो सीजी नरेश के तमाम दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। कमाल के अवार्ड फंक्शन है। देखो, का होथे है कि अवार्ड, चाहे वो कोई भी प्लेटफॉर्म में हो, किसी भी तरह के सम्मान हो, जब कोई कलाकार ला सम्मान मिलथे तो ओकर से बड़ा कलाकार ला कुछ नहीं लगे। तो सम्मान होते रहना चाहिए, कलाकार के प्रोत्साहन बढ़त रही, ओकर काम ह बढ़त रही। और हाँ, एंकरिंग करत हों, काबर कि मैं बहुत एंकरिंग कर चुके हों। एकर पहले मैं अवार्ड फंक्शन में भी एंकरिंग करत रहे हों, फिल्मी अवार्ड में भी करत रहे हों, कवि सम्मेलन मंचों में करत रहे हों। तो एंकरिंग तो खैर शुरू से करत आत हों, लेकिन 2022-23 के पहला ये, का बोलथे, एल्बम अवार्ड है। और मोर एक बहुत बड़े बदकिस्मती है कि मैं सब गाना देख नहीं पाऊँ। यूट्यूबर मन जो है काम करत है, अतना सुग्घर सुग्घर काम करत है। भाई मोर अमलेश नागेश है, और भी बहुत सारे झन है जो यूट्यूब में कमाल काम करत है, अनिल करत है। तो एमन ला जब सम्मान मिलत है तो बहुत गर्व के विषय है, काबर कि एमन के व्यूज़, एमन के फैन फॉलोइंग कमाल के है। और ये पहला प्रयास है स्मार्ट सिनेमा की तरफ से, ओला साधुवाद है कि अतना सुघर प्रयास करिस वो ह। और ऐसे निरंतर अवार्ड चलत रहे, ताकि हर जोनर में अवार्ड मिले, ताकि कलाकार मन ला प्रोत्साहन मिलत रहे। जय जोहार। सबसे पहले एक ठो अउ आप ला बधाई देना चाहन कि अच्छा। आप फिल्म वाले में जो अवार्ड है, हाँ। स्मार्ट सिनेमा की तरफ से फिल्म अवार्ड मिले, तो कॉमेडी के आपला बेस्ट कॉमेडियन के अवार्ड मिले हैं। हाँ। और एक और अवार्ड मिले, ओकर बारे में जानकारी नहीं, पर दो अवार्ड आपला मिले, का कुछ कहना होगा? नरेश भाई, मैं कल या परसों फेसबुक में एक ठो पोस्ट करे हों कि 2022 मोर बर बहुत स्पेशल साल रही, काबर कि एक कलाकार के तौर पर दो अवार्ड पाना बहुत बड़ी बात नहीं है। हो सकत है आप दो डिफरेंट रोल करे हो, अच्छा करे हो, आपला मिल गए, लेकिन एक कलाकार के तौर पर बेस्ट कॉमेडियन के अवार्ड और बेस्ट विलेन के अवार्ड, मतलब एक तरफ आपला हंसाए बर अवार्ड मिले है, एक तरफ आपला रुलाए बर अवार्ड मिले है। तो ये एक कलाकार बर बहुत बड़ा डिफरेंस है। मोला नहीं लगे कि ऐसे कोई कलाकार, मतलब, याद आथे कि जेन ला हंसाए बर भी अवार्ड दे गए सेम साल में और विलेन बर भी ओला अवार्ड दे गए है। तो ये मोर बर बहुत बड़े बात है। और येला मैं बार बार दोहरा पाहूँ नहीं पाहूँ, वो बताना बहुत मुश्किल है। तो पाए का 2022 मोर बर बहुत स्पेशल है। ये दो अवार्ड पाना, वो दो अवार्ड बहुत आर्टिस्ट पाथे, लेकिन ऐसे दो डिफरेंट जोनर में, हाँ, डिफरेंट जोनर में अवार्ड पाना बहुत बड़ी बात है। तो मोर बर तो 2022 बहुत स्पेशल है। दर्शक मन से का कुछ अपील करना चाहते हो आप? दर्शक मन से अपील है, मतलब नवा साल अभी लग गए हैं। हाँ, दर्शक मन जितना मोला देखत हो, आप सब ला हैप्पी न्यू ईयर, नवा वर्ष के गाड़ा गाड़ा, कोटना कोटना बधाई आप सब ला। ये साल ऐसे हो आप मन के जो तमाम सपने आप मन के, जितना आप मन सपना देखत हो, वो ऊंचाई आप प्राप्त करो ये साल, और सबके सपना पूरा हो, यही उम्मीद है। और अपन फिल्म आवा सर, ये साल आपके फिल्म? अभी तो तीन चार फिल्म है जेकर नाम मैं बता सकत हूँ। बारात लेके आजा है धर्मेंद्र चौबे जी के डायरेक्शन में, मिस you more sweet heart है शेखर चौहान जी के और तंबी अन्ना के डायरेक्शन में है, बाजीगर है उदय किशन के डायरेक्शन में है, ओकर बाद माटी पुत्र है संतोष आनंद के डायरेक्शन में है। तो ऐसे बहुत सारे पिक्चर है ये सर। ठीक है सर, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं अलीम बंसी, छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार, मयारू भौजी के खलनायक। आज हमर जो है भाई लक्की हा और दीपक हा बहुत बढ़िया, शानदार अवार्ड करे हे। जम्मो एल्बम के कलाकार मन तो आए हे, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज के फिल्म के कलाकार, जैसे हमर रिंकू आए हे और ये रश्मि, रश्मि एती आओ, रश्मि आए हे एल्बम ले, मनोज भैया आए हे, सतीश भैया आए, बहुत अकन कलाकार फिल्मी दुनिया छत्तीसगढ़ी जगत ले आए हे और बहुत अच्छा लगिस हे प्रोग्राम। आप सबो झन ला बधाई, जउन आए हे ओला बधाई, जउन अवार्ड पाए हे ओला बधाई। और यहाँ आए, हाँ, मोर एक एल्बम भी दिखाए गे हे, जउन 2010 में सोन चिड़िया में करे रहे हों, वही एल्बम ले शुरुआत होए हे। बहुत अच्छा लगिस प्रोग्राम, हमेशा ऐसे प्रोग्राम होना चाहिए। और जउन भाई मन नहीं आए हे, आग्रह है कि अवइया साल में आपो मन आओ, प्रोग्राम ला देखो। अरे आओ यार, छोटे से जिंदगी है, हंस के रहिबो ना यार, हैं? ल्यो, बात करो हमर रिंकू भाई ले। सर, सबले पहले आपला बहुत बहुत बधाई, आपके आज जन्मदिन है। क्या कुछ कहना है? सबले पहले जय जोहार, मैं आप सबके दोस्त रिंकू राजा और आज स्मार्ट सिनेमा रखे गए रहिस हे एल्बम के कलाकार के लिए, जितका एमे कलाकार मन जुड़े हे और सीनियर कलाकार मन, जूनियर कलाकार मन, बड़े छोटे मन, जतका कलाकार हे, जैसे सिंगर हो गए, राइटर हो गए और जतका यहाँ पे है, सब आए हुए हैं। आप मन देख सकत हो, कैमरा एती घुमाओ थोड़ा सा, पूरे सकलाए हुए हैं। ये दे विलेन हमारे साथ में खड़े हैं, क्रांति दीक्षित है, बहुत अच्छा काम करत हे, अभी एंकरिंग के काम करत रहिस हे, तो बहुत मजा आइस हे यहाँ पे, बहुत अच्छा लागत हे। और मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ पीएल लकी भैया ला कि अतका सुघर काम कराइस हे, अतका अच्छा काम कराइस हे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।